उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। तो देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। भारतीय जनता पार्टी के संगठन चुनाव ला लेकर के रायपुर के कुशाभाऊ ठाकरे परिसर में बैठक आयोजित करे गिस। ये राज्य स्तरीय बैठक में भाजपा के प्रदेश प्रभारी नितिन नबीन, राष्ट्रीय सह चुनाव प्रभारी नरेश बंसल, चुनाव पर्यवेक्षक गजेंद्र पटेल, प्रदेश अध्यक्ष किरण देव, प्रदेश के चुनाव प्रभारी खूबचंद पाठक समेत पदाधिकारी मन मौजूद रहिन हे। एमे राष्ट्रीय पदाधिकारी मन के सुझाव रहिस हे कि मंडल अउ जिला अध्यक्ष के चुनाव में मतदान की स्थिति झन आवे, बल्कि एक नाम ऊपर सहमति बना के जहां तक कोशिश होए कि निर्विरोध निर्वाचन होना चाहिए। कोर कमेटी के बैठक में भी नगरीय निकाय और पंचायत चुनाव साथ कराए बर विचार करे गिस हे। एमे भाजपा पदाधिकारी मन के कहना रहिस हे कि नगरीय निकाय और पंचायत चुनाव यदि एक साथ होही, तो भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता मन ला प्रचार प्रसार करे में सुविधा होही। संगे संग प्रदेश भाजपा संगठन के लोगन मन के कहना रहिस हे कि नगरीय निकाय और पंचायत चुनाव में भी स्थानीय मुद्दा काम करथे। एखर सेती कार्यकर्ता मन ला एक ही बात ला कार्यकर्ता मन से लेकर के गांव के निचले स्तर तक प्रचारित और प्रसारित करे में भी सुविधा होही। लगातार 2 दिनों से और हमारे संगठन का पर्व प्रारंभ है, जिसके तहत हमारे संगठन के गठन की प्रक्रिया से प्रारंभ हो चुकी है, जिसमें हमारे बूथ कमेटी के चुनाव और उसके बाद 30 तारीख तक उससे कंप्लीट हो गए हैं। उसके बाद हमारे सदस्यता अभियान और सदस्यता अभियान की ये अचीवमेंट है कि जो राष्ट्रीय नेतृत्व आदरणीय जगत प्रकाश नड्डा ने जो लक्ष्य दिया था, उस लक्ष्य को भी पार कर गई है। और 30 तारीख को सदस्यता अभियान का भी काम सभी प्रकार की होगी। जिस तरीके से जनता ने अपना विश्वास, जिस प्रकार से उनका स्नेह, उनका आशीर्वाद मिला है और अभी भी निरंतर मिल रहा है, उपचुनाव में भी, विधानसभा चुनाव, लोकसभा चुनाव और दक्षिण के रायपुर के उपचुनाव में जिस तरीके से मोदी जी की गारंटी पर, विष्णुदेव साय जी के सुशासन पर, उनकी व्यवस्थाओं पर और भारतीय जनता पार्टी की नीतियों पर, कार्यक्रमों पर जनता ने विश्वास व्यक्त किया है और उनका भी अभिनंदन के कार्यक्रम, सारा कुछ है इसमें। महापौर, अध्यक्ष, सभापति, नेता प्रतिपक्ष, सांसद, विधायक, जनप्रतिनिधि एहू मन के विचार एक साथ चुनाव के मुद्दा ऊपर लेना जरूरी है, ऐसे भी सुझाव बैठक में रखे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। रायपुर के वरिष्ठ पुलिस अधीक्षक डॉक्टर संतोष सिंह ह सभी पुलिस अधिकारी मन के बैठक लेकर के राज्य के बाहरी इलाका में मुख्य मार्ग और राष्ट्रीय राजमार्ग में सड़क दुर्घटना रोके बर यातायात के नियम ला कड़ाई से पालन करे के निर्देश जारी करे हें। पुलिस अधिकारी मन ला कहे गे हे कि रिंग रोड या आउटर के राष्ट्रीय राजमार्ग में दोपहिया गाड़ी चलाने वाला मन ला हेलमेट पहनना जरूरी हे। उहें, कार और चार चक्का के गाड़ी चलाने वाला मन बर सीट बेल्ट ला भी अनिवार्य करे गे हे। पुलिस अधीक्षक के कहना रहिस हे कि हर थाना प्रभारी के जिम्मेदारी होही कि ओखर इलाका के सड़क में जहां कहीं भी मुख्य मार्ग के जोड़े के स्थिति हे, वहां लगातार पुलिस मन के तैनाती करे जाए, जो मुख्य मार्ग में जाने वाला दोपहिया गाड़ी वाले चालक मन ला हेलमेट पहने बर समझाइश दे जाए। यदि कोई व्यक्ति राष्ट्रीय राजमार्ग या रिंग रोड में, हाईवे में भी गाड़ी चलाते समय हेलमेट नहीं पहने, तो ओखर चालान की कार्रवाई तत्काल करे जाए। उहें, कार और चार चक्का की गाड़ी में यदि कोई ड्राइवर सीट बेल्ट नहीं लगाए हे, तो ओखर खिलाफ भी चालान की कार्रवाई होना चाहिए। अधिकारी मन के कहना रहिस कि रविवार और छुट्टी के दिन भीड़ ज्यादा रथे, एखर सेती आउटर इलाका में पुलिस की चौकसी, गश्त और चालान की कार्रवाई ज्यादा गति से होए के जरूरत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। राज्यपाल रमेन डेका से छत्तीसगढ़ रेड क्रॉस सोसाइटी के अध्यक्ष एम के राउत ह आज सौजन्य मुलाकात करिन और उनला जम्बूरी के एल्बम भेंट करिन। ए मौका में राज्यपाल ह जम्बूरी के आयोजन बर शुभकामना देवत किहिन कि छत्तीसगढ़ में अतेक बड़े आयोजन होए से विद्यार्थी मन ला निश्चित रूप से अलग-अलग राज्य के संस्कृति और परंपरा ला जाने के मौका मिलही। ए मौका में एम के राउत ह राज्यपाल ला भी ये गतिविधि और कार्यक्रम में शामिल होए के नेवता दीन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बलौदाबाजार जिला मुख्यालय में आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना के अंतर्गत 70 साल से ज्यादा उम्र के सियान मन ला 5 लाख रुपए तक मुफ्त इलाज के कार्ड बनाए के सुविधा शुरू कर दे गे हे। केंद्र सरकार के घोषणा के बाद अब छत्तीसगढ़ सरकार भी हर जिला में 70 साल के ऊपर के सियान मनखे मन बर आयुष्मान के कार्ड बनाना शुरू कर दे हे। यही कड़ी में बलौदाबाजार जिला मुख्यालय में अलग-अलग गांव से आने वाला सियान मन ला आयुष्मान कार्ड बना के दिए जात हे। एमे संगे संग सियान मन ला ए बात के जानकारी भी दिए जात हे कि जउन के उम्र 70 साल से ज्यादा हे, ओमन ला 5 लाख रुपए तक के इलाज सरकार डहार ले मुफ्त म दे जाही। ए संबंध में जिला के नोडल अधिकारी के कहना हे कि ग्रामीण क्षेत्र में ये योजना के जानकारी दे बर विशेष रूप से जागरूकता अभियान भी चलाए जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। रायगढ़ में जिंदल पावर प्लांट के सामने गेट नंबर 2 के करीब एक डीजल टैंकर में आज आग लगे की घटना सामने आइस हे। ये घटना में स्थानीय फायर ब्रिगेड के कर्मचारी मन आग बुझाए के काफी लंबा समय तक प्रयास करिन, लेकिन ओमन ला भी काफी मेहनत मशक्कत करना पड़िस, तब जाके आग के ऊपर काबू पाना संभव हो पाइस। कर्मचारी मन के कहना है कि 1 घंटा से भी ज्यादा समय तक जब ओमन मन लगातार पानी के छिड़काव करिन, तब कहीं जाके आग के लपेट में कमी आइस हे। ये घटना के बाद दोनों तरफ से आवागमन काफी देर तक बंद हो गिस हे। दोनों डहर कोयला की गाड़ी के लंबा कतार भी देखे बर मिलिस हे। पुलिस और स्थानीय लोगन मन के कहना है कि शॉर्ट सर्किट के कारण ही डीजल की गाड़ी में आग लगे की घटना होइस हे। फिलहाल मामला के जांच शुरू कर दे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। अभनपुर म पटेल समाज के बैठक आयोजित करे गिस, जेमे महात्मा ज्योतिबा फूले के भव्य प्रतिमा स्थापित करे के संगे संग समाज से संबंधित अलग-अलग मुद्दा ऊपर चर्चा करे गिस। एमे शाकंभरी महोत्सव के आयोजन बर भी विशेष रूप से प्रस्ताव पारित करे गिस हे। ए बैठक में अभनपुर इकाई के अध्यक्ष मनराखन पटेल के अध्यक्षता में आगामी गतिविधि के ऊपर भी चर्चा करे गिस। एमे मुख्य रूप से जनवरी महीना में होने वाला शाकंभरी महोत्सव में सब्जी वितरण कार्यक्रम, नवनिर्मित अभनपुर राजकीय सामाजिक भवन के लोकार्पण और महात्मा ज्योतिबा फूले की मूर्ति के अनावरण जैसे मुद्दा शामिल रहिस हे। एमे अभनपुर के क्षेत्र के सभी गांव के पदाधिकारी मन शामिल होइन। ए बैठक ला जिला अध्यक्ष और संयोजक ईश्वर पटेल ह संबोधित करत किहिन कि हर साल के भांति ए साल भी छेरछेरा पुन्नी के दिन शाकंभरी महोत्सव के आयोजन करे जाही। एखर शुरुआत रायपुर के घड़ी चौक से होही। संगे संग अलग-अलग जिला में भी शाकंभरी महोत्सव के आयोजन करे जाही। शाकंभरी जयंती जनवरी में होना है, उसकी तैयारी के लिए और साथ ही साथ जो है हर साल जो है हम पटेल समाज द्वारा अभनपुर में भव्य सब्जी वितरण किया जाता है, उसकी तैयारी का रूपरेखा बनाने के लिए आज यहाँ बैठक में रखा गया है। और अभी आप देख रहे हैं कि नया एक सामाजिक भवन पटेल समाज का बना है, तो उसका लोकार्पण भी होना है, तो साथ ही साथ उसमें लोकार्पण के लिए भी तैयारी की जा रही है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। मनेन्द्रगढ़ चिरमिरी भरतपुर के जिला मुख्यालय मनेन्द्रगढ़ में विश्व एड्स दिवस के मौका में स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह राज्य स्तरीय एड्स पखवाड़ा ला हरी झंडी दिखा करके रवाना करिन। ए मौका में एक जन जागरूकता रैली भी आयोजित करे गिस। रैली ला रवाना करत स्वास्थ्य मंत्री ह किहिन कि एड्स बीमारी के खतरा अभी भी समाज में लगातार बढ़त जात हे, एखर सेती लोगन मन ला जागरूक करना जरूरी हे। ए कार्यक्रम में जिला समन्वयक डॉक्टर पुष्पेंद्र सोनी भी मौजूद रहिन हे। विश्व एड्स दिवस के मौका में आयोजित कार्यक्रम ला संबोधित करत स्वास्थ्य मंत्री ह किहिन कि एड्स शारीरिक और मानसिक रूप से जहां तक लोगन मन ला परेशान करथे, ओखर कोई सीमा तो नहीं है। संगे संग परिवार के ऊपर आर्थिक चोट भी अतेक भारी पड़थे कि एड्स के मरीज एक भी सदस्य अगर परिवार में हवय, तो पूरा परिवार टूट के शिकार हो जाथे। उनकर कहना रिहिस हे कि एड्स अभी भी ऐसी बीमारी है, जेकर पूरा इलाज संभव नहीं हो पाए हे। एखर सेती जागरूकता ही एमे बचाव सबसे बड़े साधन हो सकत हे। ए मौका में स्कूली विद्यार्थी मन नाटक के मंचन करके एड्स के खतरनाक प्रभाव के बारे में भी लोगन मन ला जानकारी देके प्रयास करिन। एड्स पीड़ित जो लोग हैं, उनके लिए चिकित्सा और दवाइयों के लिए अंबिकापुर जाना पड़ता था। एआरटी सेंटर नज़दीक में अंबिकापुर था। चूँकि यहाँ से जाने में बहुत दिक्कत होता था लोगों को, और चूँकि ये अंतर्राज्यीय सीमा वाला हमारा जिला है, इसलिए मनेन्द्रगढ़ में जो है एआरटी सेंटर खोलने की आज हमने घोषणा की है। जल्द ही यहाँ एआरटी सेंटर खुलेगा और एड्स पीड़ित ऐसे लोगों को चिकित्सीय सुविधा और दवाइयाँ यहीं से ही मिलेगी। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। छत्तीसगढ़ में पड़ोसी राज्य से धान खरीदी ला अवैध घोषित करके सरकार डहर ले पहले ही कार्रवाई के आश्वासन दे गे हे, लेकिन सरकार के कार्रवाई के विपरीत सीमावर्ती इलाका में सहकारी समिति के मंडी सचिव और पदाधिकारी मन दूसरा राज्य से आने वाला गाड़ी से धान के वसूली करत हें। संगे संग पड़ोसी राज्य के धान ल इहां बेचे बर ओमन ला अवैध रूप से चालान भी जारी करत हें। ऐसे ही मामला बलरामपुर जिला में सामने आए हे, जहां धनवार बॉर्डर में खुलेआम पैसे के अवैध वसूली के शिकायत मिले हे। यहाँ के लोगन मन के कहना है कि मंडी सचिव ह पड़ोसी राज्य से आने वाला गाड़ी के चालक से वसूली करथे, ओखर बाद ओमन ला धान बेचे बर चालान उपलब्ध कराथे। एमे मंडी के पदाधिकारी मन विशेष रूप से शामिल बताए जात हें। स्थानीय लोगन मन मंडी की अवैध कार्रवाई के खिलाफ प्रशासन से भी सख्त कार्रवाई की मांग करे हें। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। गरियाबंद जिला के देवभोग इलाका में पिछला कुछ समय से लगातार सड़क दुर्घटना की घटना सामने आवत हे। स्थानीय लोगन मन के कहना है कि देवभोग गोहरापदर क्षेत्र में लगातार सड़क दुर्घटना के कारण यहाँ के सड़क के खराब हालत मुख्य रूप से जिम्मेदार हे। पिछला 11 महीने में यहाँ 31 हादसा में 18 झन के मौत हो चुके हे। ये बात ला ध्यान में रख के यहाँ सड़क निर्माण के पहल करे गए हे। संगे संग थाना प्रभारी गौतम गावड़े ह आज स्थानीय जनप्रतिनिधि, व्यापारी और नागरिक मन के बैठक भी बुलाए रहिन हे। ये मौका में पुलिस अधिकारी मन के सुझाव रहिस हे कि जहाँ भी सड़क में दुर्घटना की आशंका ज्यादा है, वहाँ ब्रेकर बनाया जाए और सीसीटीवी कैमरा भी लगाया जाए। संगे संग लोगन मन ला तेज गति से गाड़ी चलाए से रोके बर जागरूकता अभियान भी चलाए के जरूरत हे। पुलिस अधिकारी मन के कहना रहिस हे कि काम में स्थानीय नागरिक और व्यापारी मन के सहयोग से ही स्थिति ला सुधारे जा सकत हे। Bureau report. थाना देवभोग क्षेत्र अंतर्गत गांव और लोकल देवभोग के प्रमुख व्यक्ति और व्यापारी वर्ग को पिछले दिनों में हो रही लगातार सड़क दुर्घटनाओं के संबंध में चर्चा हेतु थाना में बुलाए थे। चर्चा के दौरान हमारे तहसीलदार देवभोग भी उपस्थित थे। सभी मिलकर चर्चा किए हैं, जिसमें यातायात के नियमों के पालन एवं जागरूकता के संबंध में रैली और जानकारी हेतु सभी सहमत हुए हैं, जिसमें अब हम लोग भी लगातार गांव में जाकर अब यातायात के संकेत और अन्य जो चीज़ें हैं, उनके जानकारी के संबंध में जागरूकता कार्यक्रम आयोजित करेंगे। उसके अलावा भी चूँकि हाईवे का निर्माण चल रहा है, उस निर्माण के दौरान ही तीन चार जगहों में जो एक्सीडेंट पॉइंट है, वहाँ पे सिग्नल और उसके अलावा ब्रेकर जो प्लास्टिक वाला है, उस टाइप का बनाने का भी प्राइमरी उस पे प्रयास करेंगे। उस पे जल्द ही अपन चाह रहे हैं कि एनएचएआई और उसके साथ मिल के ब्रेकर का निर्माण करें। और उसके अलावा थाना देवभोग के ग्राम देवभोग व अन्य जो पंचायत हैं, उसके जो चौक चौराहे हैं, उसमें सीसीटीवी कैमरा लगाने के संबंध में भी चर्चा किए हैं। देवभोग में भी चार जगह अपन पॉइंट निर्धारित किए हैं, जिसमें सीसीटीवी कैमरा लगाने पे चर्चा हुई है। उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। तो ये रहिस हमर आज के प्रमुख सोर संदेशा। काली फेर नवा नवा संदेशा लेके मिलबो, तब तक हमर टीम ला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the गाउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोटकार, बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा देखा दय, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ड वार मातही, उतलंगा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंगा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनव, हमर से जुड़व अउ आगे बढ़व।